मन ममा सारला कि गीत गाइबी लो नानी फिटुनी गला एबे सर्वे दियो हुलुड़ा पुरुणा नड़िया कथा प्रथमे बंदिली लो नानी सूर्य देवता देख द्वितीय रे वसुमाता नुआ कियारी रो काद आइले मुलिया लो नानी धरिले पाद एबे गाँ को शुभिब नाद ताटियारे देली दई कि हल बांधी चोरे मोर लखण भाई मोर बंदिया तो सुनाई सावरे काटी देलु बा अरे पुओ दुआर सरीला मुल्ले दे दिले चंचल ते बेगी काटियो सते बेगी जी बहिले बोलू आइरे 5 वर्ष जे अधिक हेले हेले दुख नाही हां हला का हला सब हेला जे गुड कथा रे कौन सब जा कटा हेला हां मुल्ले दे दिली बरा तू पिले थिलु की हां अच्छा भलो हला रे हां सब जा कटा रे पड़िला देखे केमिनि मेघटे किलानी जदी बरसी दव हेले क्यों करिया बोलतो को भाबु जेले बंगिरी टांका हाथे बेला अछि ना कटा कर दे अपी के बेला बोले अछि काने अपी ने अधिक पैसा नबे पचारी हां अपी लाले मते दोनी अरे अपी अधिक पैसा दले हां करिवे आउरी गोटे कथा कोन कहले रे कोन कहि बेला बुडेला हम केमिन जबु तू तांको कहबु जे बेला बुडले मु तम संगरे जिबी तम घरते छाड़ दे गिराई छाड़ दे गिराई सकाळुआ गाई दियो अरे पिल्ले कौन है बा मेघ टेकिलाणी भोईंगिरी गदा कर दो गिरे भयंगिर कथा कर दू हां एमा मेघ टेकिलाणी आउ अधिका ज्ञान देबी ना ना आदि अणद बोले जीवी आ नहले देबी राति हब बोले राति हेले तम सांगरे जीबी तम साथी रे जीबी तम घरे रहिबी तम घरे खाइबी तम खट पाखरे सोइबी सकाळ उठी आई बड़ रसिकिया बड़ गियाडा जे मो घइता नाय जे मो पाखरे सोइयो बणी आ यार सर तू कोन आखी मारछु बोतले कथा होनु अरे बड़ गिया तोर मूल्य करे होय ना माई पकरे होय छु सेता हेले कर देगा आटा भाई नहीं फुई दियो मु तम गोड़ा हाथ धरछि फुई दियो आ यार सड कोइला हम जबुनु आगा मतलब फुई दियो हां हां दारे काटिली बेणा नाई करू हे मोर धरिलो डेणा मोर कळ बयस उणा कुमार पुने जन पाखरे नातिलो नानी मो प्राण धन मोर मन हुए छन छन कळ आंब पतर जुबा काळे कांत हे मते कलंतर एबे कांदुची गछ पतर खट तले पानी पिछा कौटी रहिले लो नानी मन मोरुछा
କଲରା ପତର ପିତା ବିଦେଶ ଯାଇছিল ନାନୀ ମୋର ଘଇତା ମତେ ଆଣିଦେବ ଅଣ୍ଟା ସୂତା। ମାଙ୍କଡ଼ ଡିଆଁ ଡାଳକୁ ଧୂଳି ଦଣ୍ଡ ନାନିଲ ଖରା ବେଳକୁ ଏବେ ଗଡ଼ିବେ ତୁଟା ମାଳକୁ। ବାଲିରେ ଭାଜିଲି ଚଣା ଦେଇଦିଅ ସାଉଏ ମୋର ରୁହା ପାଉଣା ଆମେ ଘଡ଼େଇବୁ ନାକ ଗୁଣା। ବାଲିରେ ଭାଜିଲି ଫୁଲ ଦେଇଦିଅ ସାଉଏ ମୋର ରୁଆର ମୂଲ ଆମେ ଘଡ଼େଇବୁ କାନ ଫୁଲ। ମଇଁଷି ପିଠିରେ ଜୋକ ସାଉକି ବୁଝିବଲ ମୂଲିଆ ଦୁଃଖ ଏବେ ଛତା ଟେକି ବେଳ ଦେଖ। ଆମ ଖୁସିରେ ଦଉନା ସିଆଡେ ଦେଖ। अरे ଏତା ଶଳା ବେଳ ବୁଲାଣି ତା ସାଇ ଜାଗା ପିଲା ଗଲାଣି ଗୋଟେ ବୟସ ପିଲା ସିଆଡେ କୁଆଡେ ଶିଖି ଯାଉଛି। ତୋ ଭଉଣୀକି ଛାଡ଼ିବିନି। ଜଣ କହିଲା କହିବି ମତେ ତାସ ନାଗିଲା ବେଲି ମୁଁ ବଡ ହୁଡ଼ା ତଳେ ସେକାନି ବଇଥିଲି। ସିଏ ସମାନ ଅଗ ଖୁଣ୍ଟିକିରି ସବୁ ଯା ସେ ଭିତରେ ଭରି କରିଛି। ସତେ ଇଲ ଝିଅ ନାଇଲ ନାଇଁ ଏକ ଯାଇଥିଲି ମୁଁ। ସେ ପୁଣି ଏକ ଯାଇଥିଲା। ତମର ଆଡି ତଳ ମୂଷା ଜାଗା ନାହିଁ ସେ ଅଗ ଜାଗା କାଟିକିରି ଖୁଣ୍ଟିକି ପକେଇ ଦେଇଥିଲା। ଭାବିଲା ଧରିକି ଯାଇ ସାଉଗାରର କଳେଇରେ ପକେଇ ବୋଲି ଧରିକି ଯାଇଥିଲା। ନାଇଁ ନାଇଁ ଭିତରେ ଧରିଛି ଏ ଭିତରେ ଭିତରେ ବା ସେ ଭିତରେ ତାର ବିହନ ଜାଗ ସେ ଜାଗ ତା ଦେହର ବିହନ ଜାଗ ନାଇଁ ଏ ଭିତରେ ତ ଧରିଛି ତା ଦେହର ବିହନ ଜାଗ ଧାନ ଯା ଧରିଛି ଆଜ୍ଞା